یہ دیکھیں ناظرین، سنگر طفیل سنجرانی کے بارے میں بہت زیادہ افواہیں آ رہی تھی کہ وہ جو ہے نا انتقال کر گئے ہیں، وہ جو ہے نا فوت ہو گئے ہیں، اس طرح کی بہت ساری باتیں آ رہی تھی. لیکن جو اصل بات ہے وہ یہ آپ ان کی زبانی سنیں وہ کیا پیغام دے رہے ہیں، اور یہ ان کا آخری پیغام ہے یا کوئی وصیت کر رہے ہیں یا کچھ ایسی بات ہے. تو لہٰذا یہ آپ خود بھی سنیں، میں آپ کو سناتا ہوں. لیکن اس سے پہلے آج تک جو بھی خبر آئی ہے، جتنی بھی زیادہ بات کی گئی ہے، وہ سب کی سب فیک تھی، سب کی سب جھوٹ تھی. ان کی ڈیتھ کی خبر تک چلا دی گئی ہے. لوگوں کو ذرا بھی احساس نہیں ہوتا کہ کسی کے جذبات کے ساتھ کھیل رہے ہیں، کیونکہ یہ بہت ہی مشہور قوالی نگار ہیں. اگر یہ بھی کہا جائے تو، کیونکہ ان کی قوالی جو ہے علی مولا والی وہ بہت زیادہ فیمس ہوئی تھی، ان سے ہی ان کو فیمس ملی تھی. تو اب لوگ جو ہے نا اس طرح کی ایک پروپیگنڈا اور فیک نیوز پھیلا رہے ہیں، جو کہ مسلسل وہ کارڈک کے مریض تو وہ بن گئے ہیں، لیکن اس طرح کی کوئی ایسی بری خبر نہیں آئے. باقی آپ یہ ان کی زبانی سنیں. السلام علیکم دوستو، میں تاج طفیل سنجرانی. جی تے 3 ॾींहं पहिरियां मूंखे अटैक थी चुको हो. उहो दिली अटैक, ऐं उन दिली अटैक में मूंखे ख़बर न आहे त मां 3 ॾींहं अस्पताल में कीअं गुज़ारिया आहिनि. काॾियो कराची में आहियां मां. तव्हां दोस्तनि जी दुआउनि सां, तव्हां दोस्तनि जी स्पेशल दुआउनि सां मूंखे मौला सिहतयाब करे रहियो आहे. ऐं इंशाअल्लाह मां कुझु ॾींहंनि खां पोइ वरी तव्हांजे विच में हूंदुसि. पंहिंजे मन में मच ॿारे इहे मेला नसीबनि जा मां सोहरा साहिब जो तमामु घणो थो आहियां. पूरी दुनिया में हाणे सोना लगदा है. अली वाला हिकु दफ़ो वरी गूंजन सोना लगदा है. अली वाला अली प्यारा लगदा है. अली वाला अली अली मौला अली मौला. मुझे पहचान जितने भी दोस्त हैं मुझे लिए दुआ कर. इंशाअल्लाह ताला मां जल्द से तैयार थी. मां हिननि माण्हुनि जे लाइ पैदा थियो आहियां, हिन दुनिया जे लाइ पैदा थियो आहियां. हिननि खे टका माका चका इहे कम सोहरा मोर सूरा जो कॾहिं कॾहिं मां बि कंदो आहियां. तमामु घणी ख़ुशी थींदी आहे मूं सां गॾु अली गुल मला ऐं सोहराब जॾहिं बि मिलंदा आहिनि. यकीन कयो मूंखे डॉक्टर में खून माफ़ कया आहिनि. जॾहिं बि साम्हूं अचनि जे ब्रेक न लॻे त ख़ैरु आहे.